सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज छठ महाव्रत के परसादी हे। बरती सभे छट्ठी मइया के लगौतन खीर आउ रोटी से भोग। आज खरना के बाद बरती सभे रखतन 36 घंटा के निर्जला उपवास। सुप्रीम कोर्ट कहलक कि हर निजी संपत्ति जब्त न कर सकऽ हे सरकार। संसद के शीतकालीन सत्र 25 नवंबर से 20 दिसंबर तक चलत। झारखंड में इंडिया गठबंधन के एक वोट सात गारंटी के ऐलान कैल गेल हे। मदरसा धर्म निरपेक्षता सिद्धांत के उल्लंघन न करऽ हे, अइसन कहल सुप्रीम कोर्ट। सलमान खान के फिर से भेटायल जान से मारे के धमकी, 5 करोड़ रुपया फिरौती के कैल गेल हे मांग। पीरपौती में छठ घाट बनावे के दरमियान 5 लइकन डूब गेलन, जेकरा में 3 लइका के हो गेल मौत। न रहलन पद्मश्री बिहार के लोक गायिका बिहार कोकिला शारदा सिन्हा छठ गीत के माध्यम से बनौलन हल अपन पहचान। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उनकर मौत पर जतौलन दुख। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव के गिनती है जारी, डोनाल्ड ट्रंप चल रहलन है आगे। उत्तरी गाजा पर इजरायली हमला में 20 आदमी के जान चल गए। भारतीय मूल के प्रीति पटेल बनलन ब्रिटेन के गृह मंत्री। जापान लकड़ी से बनौलक दुनिया के पहला उपग्रह लॉन्चर। गया गांधी मैदान के बड़गर हिस्सा में सजल है छठ महाव्रत के लेके फल फलहरी के दुकान। गया जी में 27 गो छठ घाट पर चल रहा है अर्घ देवे के तैयारी। परैया के लोदीपुर गांव के सुनील यादव के 12 बच्छर के लइका शिवम के नदी में डूबे से हो गेल मौत। घर में होवे लाल छठ। विश्व शांति लेल वटपा बौद्ध मठ में दीपोत्सव के आयोजन कैल गेल। बेलागंज में 60 थाना के पुलिस एक साथे दर्जनों गांव में कैलन फ्लैग मार्च। और अब कुछ खेल के समाचार। 236 में ओलंपिक लेल भारत मेजबानी के कैलक है पेशकश। राजगीर में women's Asian hockey champion trophy लेल एकदम से तैयारी पूरा। आईपीएल नीलामी लेल 1500 से बेसी खिलाड़ी के कैल गेल है पंजीकरण। मनदीप जांगड़ा जितलन डब्ल्यूबीएफ के विश्व खिताब। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।